डाडा तोखे ईद मुबारक। सीधो सौध त कोने घर में, कुछ मौजूद त कोने घर में। बुख जो पेट या दुख जो पाछो, अज महदूद त कोने घर में। तू जो हाण पखी पर देही, को बि वजूद त कोने घर में। आऊं खणी वींदो हां अक्सर, पीड़ा उनजी रोज़ पुठारक। डाडा तोखे ईद मुबारक। डगड़ी पंहिंजो संग बदिलायो, डगड़ी पंहिंजो संग बदिलायो, तकड़ो अंत असां ते आयो। हिक हिक माण्हू मरण पुॼाणा, हर माण्हू हिक खाल वधायो। सारा ख्वाब वयो गिड़काए, हिक बुखियारो ओथर आयो। हाण छबी में पेई आहे, कणक जी मानी हिकड़ी खारक। डाडा तोखे ईद मुबारक। समझ थाक बि नाहे हाणी, का ओताक बि नाहे हाणी। लाहक मर्ज़ हज़ारे आहिनि, हींअरो चाक बि नाहे हाणी। वण वण काठी थी विया आहियूं, को बड़दाक बि नाहे हाणी। परसे नेण अलाए काथे, जे पंछियन लाइ हुड़ा पारक। डाडा तोखे ईद मुबारक। हाण त हस्ती चर्चो आहे, टोक ठठोल हमरचो आहे। वक्त असांजो टीचर आहे, रोज़ असांजो पर्चो आहे। अॻियां केॾी ऊंधाई आहे आ, पोयां केॾी चोचो आहे। रोज़ खणा थो बार गमन जा, रोज़ खणा थो हिकड़ी मारक। डाडा तोखे ईद मुबारक। रुसंदड़ राग किथे थो मोटे, वींदड़ भाग किथे थो मोटे। साॻी मुंद अचे थी लेकिन, सुकंदड़ साग किथे थो मोटे। लुटंदड़ जिस्म निकोरो थिए पर, लुटंदड़ माग किथे थो मोटे। थींदा नेण न कामूरा आहियूं, थींदा हाण न ख्वाब किलारक। डाडा तोखे ईद मुबारक। डाडा तोखे ईद